रहते बड़ी से चौथा साल का जाने का हो जाता भाग जाता रही समझ कितना तो जबरदस्ती आ जाते रही चंदन भैया काजू वाला पुरस्कार दिला बने हार्दिक शुभकामना। गायकी में देखी पवन सिंह कहाँ रहले कहाँ बाड़े खेसारी के लिट्टी में चत हम जितेंद्र देखले नहीं जा कहाँ कोई 5 करोड़ के गाड़ी में बैठता रहे जे भी कलाकार आइल बनी सबे हमनी के जमीनिए पर तने उठल बनी जा गलती ना ना जी हमरे के देखी मंच पर ले खातिर 2 आदमी लागल रहो यह था कि बेर ही अलगाव तललो 2 जना तल के बेर ही अलगा के धर तलो तो बरखा तो अनाज भीज जाए पूरा सर जाए। भगवान के कृपा बा तो चलते बा काम भर अजीत हल चल के देखते बनी कहाँ से कहाँ गइले हॉलीवुड बॉलीवुड में चल गइले आ बिगाड़ दी है कृपा तो देख ली राधेश्याम रसिया के परसों में भेटाई रहन मुंह में बंटी बबली ले ले गिर रहन एनएच पर जबकि गुड्डू रंगीला के बिगड़ल तो राधेश्याम रसिया बाकी चलती में गलती करब तो खत्म हो जाइबो आ चलती में जे गलती सुधार लेला वो मार्केट में रह जाला धन हो माई हमरे के रथवा के तू ही बड़ू चालो हम तहरा गोदिया में खेले वाला बालक हो गोदिया में खेले वाला मशहूर नाल वादक कल्लू जी यहाँ का पधरल बनी यहाँ का सहल बा भोजपुरी गीत संगीत आवत नहीं मंच पर घर कहाँ हो हमारे जेरा थावा के तू ही बड़ू चला हम तहरा गोदिया में खेले वाला बालक अरविंद सरोज दिन गवावेलु तू ही हो बालू बाबू हमारा नाल वादक बहुत सुंदर पियरिया के बगल में गांव भी है पियरिया 2 बहुत बहुत शुभकामना संग संग भैया हमारा अमर बाबा की तरफ से चुनचुन बाबा की तरफ से बहुत बहुत पुरस्कार आइल बा भोला दानी बनौले रही हमारे रथवा के तू ही बड़ू चला हम तहरा गोदिया में खेले वाला बाला अरविंद सरोज दिन जय हो गवावेलु तू ही हो अरविंद के रोज दिन गवावेलु तू ही लड़का के लाज के बचावेलु तू ही लड़का के लाज के बचावेलु तू ही माँ लड़का के लाज के बचावेलु अच्छा हमारा टूना